నమస్కారం చేసుకోండి. ఓం అగ్నిమీలే పురోహితం యజ్ఞస్య వృక్షజం హోతారంతతాతమం అగ్నహాజాహితయే గృహాణో అభ్యదాతయే హోతా సస్యవరీషై నమస్కార అక్షతాం సమర్పయామి. ఓం దేశహి దేవాః కురుదో సర్వాసేదా సంశ్రవణః ప్రత్యముఖాగ్నిస్తిష్టతి విశ్వతో ముఖః విశ్వతో ముఖః రాత్రి మమ అభిముఖో భవ సుముఖో భవ సుప్రసన్నో భవ వరదో భవ ఏదోక్తజిహ్వయ అవిగ్రహాణ. ఓం భూర్భువస్వః ఓం తస్య విదుర్వరేణ్యం భర్గో దేవస్య ధీమహి ధియో యో నః ప్రచోదయాత్. ఏతస్యోదకీన పాలన ప్రదక్షిణం అగ్నిం అలంకృత్య ఓం నగ్నయే నమః ఉతమహాయ నమః ఉతాచనే నమః కృష్ణవర్పణే నమః దేవముఖాయ నమః జ్వలజిహ్వాయ నమః వైశ్వానరాయ నమః జాతవేదసే నమో నమః. ప్రాక్ప్రసరణే రుద్రం ఆవాహయామి, దక్షిణవస్సరణే విష్ణుం ఆవాహయామి, పంచమవస్సరణే బ్రహ్మాణం ఆవాహయామి, ఉత్తరవస్సరణే ఇంద్రం ఆవాహయామి, ఈశాన్యవస్సరణే భాస్కరం ఆవాహయామి. స్థాపయం పూజయామి. ఆద్యపాత్రం ఆదాయ ఆద్యపాత్ర కొట్టు పెట్టారు కదా, 2 దర్భలు తీసుకొని కాల్చి లోపల పెట్టేయండి. ఆద్యపాత్రం ఆదాయ అగ్రదాయ ఆద్యానులాప్య అగ్నోపరితత్య ఆద్యం విస్మృత్య ఆద్యానులాప్య ఆధ్యాన్ విలాప్య దీని సమాధానాధాత్సే సంగతం తీసుకోండి. ఓం లక్ష్మీలే ప్రోహితం యజ్ఞస్య దేవృత్విజం హోతారంతదాతమం అగ్నాయాహితయే గృహాణో హవ్యదాతయే హోతాసస్యవరీషి అస్మన్ ప్రకృతే కర్మణి విద్వాని ఆధాత్సే అద పంచ ఆజ్యవాగాన్ జుహోతి. ఏకం ద్వే త్రీణి చత్వారి పంచశ్విన ఆజ్యం గృహీత్వా వా విశ్వకర్మాదిసాం తదస్రః పాదసోస్మాన్ పాదుపస్వై నమః స్వాహా. విశ్వపరబ్రహ్మణే శివం నమో నమః. ఏకం ద్వే త్రీణి చత్వారి పంచశ్వినః ఆజ్యం గృహీత్వా ఓం భూర్భువస్వః ఓం తస్య విదుర్వరేణ్యం భర్గో దేవస్య ధీమహి ధియో యో నః ప్రచోదయాత్. నమస్కారः గాయత్రీ దేవ్యాయే నమో నమః. ఏకం ద్వే త్రీణి చత్వారి పంచశ్వినః ఆజ్యం గృహీత్వా ఓం గణానాం త్వా గణపతిగం హవామహే కవిం కవీనామస్రవస్తమం జైశరాజం బ్రహ్మణాం బ్రహ్మణస్పత ఆనశృణ్వన్నోతి నిస్సీదసాదరగ్గుస్వాహా. లక్ష్మీగణాధిపతయే నమో నమః. ఏకం ద్వే త్రీణి చత్వారి పంచశ్వినః ఆజ్యం గృహీత్వా ఓం దాదాః ఓం హ్రీం క్లీం క్లీం శ్రీ నమః శివాయ సద్గురు శ్రీ వీరనారాయణాయ నమః స్వాహా. వీరబ్రహ్మేంద్ర స్వామి నమో నమః. ఏకం ద్వే త్రీణి చత్వారి పంచశ్వినః ఆజ్యం గృహీత్వా ఓం ఐం హ్రీం క్లీం చాముండాక్షే స్వాహా. చండీ మహాలక్ష్మ్యాయ నమో నమః. అదాన సర్వం శ్రీ మహాకాళీ మహాలక్ష్మి మహాద్రవ్యాంబికా శ్రీం గాయత్రీ దేవి దివ్యమంగళ శరణారవిందార్పణ మస్తు తథాస్తు. అపాదాః గణపతి హోమాంచమహం కరిష్యే. మహాదేవతాయే నమో నమః. గణపతి హోమ ప్రారంభః. ఓం గణానాథాయ కవిం కవీనామస్రవస్తమం జైశరాజం బ్రహ్మణాం బ్రహ్మణస్పత ఆనశృణ్వన్నోదరసీదసాదనగ్గుస్వాహా. ఓం గణానాథా గణపతిగం ధరామహే కవిం కవీనామస్రవస్తమం జైశరాజం బ్రహ్మణాం బ్రహ్మణస్పత ఆనశృణ్వన్నోదరసీదసాదనగ్గుస్వాహా. ఓం గణానాథా గణపతిగం ధరామహే కవిం కవీనామస్రవస్తమం జైశరాజం బ్రహ్మణాం బ్రహ్మణస్పత ఆనశృణ్వన్నోదరసీదసాదనగ్గుస్వాహా. ఓం గణానాథా గణపతిగం ధరామహే కవిం కవీనామస్రవస్తమం జైశరాజం బ్రహ్మణాం బ్రహ్మణస్పత ఆనశృణ్వన్నోదరసీదసాదనగ్గుస్వాహా. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం క్లౌం గ్లం గణపతయే వరవరద సర్వజనం మే వశమానవశమానాయ సమస్త కార్యాణి సాధయ సాధయ సకల విఘ్నాన్ త్వంసయ త్వంసయ. శ్రీం హ్రీం క్లీం క్లౌం గ్లం గణపతయే నమః స్వాహా.
థ్యాంక్ యూ. ఓం నమో ప్రాతపతయే నమో గణపతయే నమః ప్రమదపతయే నమస్తస్తు లంబోదరాయ గణంతాయ విఘ్న వినాశనే శివసుతాయ శ్రీవరదమూర్తయే నమః స్వాహా. ఓం నమో ప్రాతపతయే నమో గణపతయే నమః ప్రమదపతయే నమస్తే అస్తు లంబోదరాయ గణంతాయ విఘ్న వినాశనే శివసుతాయ శ్రీవరదమూర్తయే నమః స్వాహా. ఓం నమో ప్రాతపతయే నమో గణపతయే నమః ప్రమదపతయే నమస్తస్తు లంబోదరాయ గణంతాయ విఘ్న వినాశనే శివసుతాయ శ్రీవరదమూర్తయే నమో నమః స్వాహా. నమో ప్రాతపతయే నమో గణపతయే నమః ప్రమదపతయే నమస్తస్తు లంబోదరాయ గణంతాయ విఘ్న వినాశనే శివసుతాయ శ్రీవరదమూర్తయే నమో నమః స్వాహా. ఓం శ్రాం శ్రీం శ్రూం శ్రైం శ్రూం స్రః లక్ష్మీ ప్రదాయ అసాధ్యాని సాధే సాధయ దారిద్ర్యాం విచ్ఛేద విచ్ఛేదయ. ఓం ఫట్ నమః స్వాహా. ఓం శ్రాం శ్రీం ఓం శ్రీం హ్రీం క్లీం గౌరీకం గణపతయే నమో నమః స్వాహా. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం గ్లౌం గణం గణపతయే వరవరద సర్వదనం మే వశమానవశమానాయ శత్రున్ స్థాపయ అస్య స్తంభయ స్తంభయ మోక్షం గురు గురు. ఓం ఫట్ నమః స్వాహా. ఇంకా అయిపోయింది వాసన మొత్తం ఆపేయమని ఇదా ఉందా మరి దీంట్లో ఓపెన్ చేసింది మూత పెట్టు మూత పెట్టండి. అది మూత పెట్టు తర్వాత ఇంకోటి స్మెల్ వస్తుందమ్మా చాలా వస్తుంది రత్న. ఓం గ్లాం క్లీం గ్లూం క్లైం గ్లూం గ్లహ నవనిధిగ్రహిషాయ సకలదా ప్రతిస్వరూపాయ గణనాథాయ గజాంగాయ గజశ్వాసాయ గజకర్ణాయ గజకుంభాధరాయ త్రినేత్రాయ లంబోదరాయ కుంకుమ వెంకటదేహాయ లక్ష్మీప్రియాయ అసాధ్యాన సాధయ సాధయ మమ లక్ష్మీ నాసి నాస్య మాం రుణోత్తీర్ణం గురు గురు సకల సంపదా వర్ధయ వర్ధయ. ఓం ఫట్ నమః స్వాహా. ఓం హ్రాం హ్రీం హ్రూం హ్రైం హ్రోం రః యజమాన్యానాం సమశత్రుం స్తంభయ స్తంభయ ఘాతయ ఘాతయ విద్వేషం విద్వేష విద్వేషయ మారణం మోహనం వసనం స్తంభనం సంపూర్ణ సకలం విద్వేష విద్వేషయ. ఓం ఫట్ నమః స్వాహా. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం గ్లౌం గం గణపతయే కుమారాయ అష్టాంగయోగనాయకాయ షష్ఠిప్రియాయ కుమారగురవే బ్రహ్మాశ్రవంతాయ నిశాంకశేఖరాయ ధర్మవదనాయ త్రాహి త్రాహి దేహి దేహి అవతారవతార గం గణపతయే. ఓం ఫట్ నమః స్వాహా. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం గ్లౌం గం గణపతయే రుద్రకుమారాయ ఉమాసుతాయ శక్తిధరాయ శ్రీ సిద్ధిముక్తిస్వామినే. ఓం ఫట్ నమః స్వాహా. ఓం గజాననం భూతగణాదిసేవితం ఫలసారభక్షం ఉమాసుతం శోకవినాశకారకం నమామి విఘ్నేశ్వర పాదపంకజం. నమః స్వాహా. ఓం మదాదాః. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం గ్లౌం గం గణపతయే రుద్రకుమారాయ. ఓం ఫట్ నమః స్వాహా. ఆజ్యపూర్వక ముద్ర గుడోపహార నైవేద్యం సమర్పయామి. నమః స్వాహా. ఓం వ్యాసప్రియాతే మోదహస్తాయ ధీమహి తన్నో దద్యః ప్రచోదయాత్. ఆజ్యపూర్ణకముద్ర కదలీఫల నైవేద్యం సమర్పయామి. నమః స్వాహా. ఓం ప్రాణాయ స్వాహా అపానాయ స్వాహా జ్ఞానాయ స్వాహా ఉదానాయ స్వాహా సమానాయ స్వాహా. మధ్యే మధ్యే శేష ఆజ్యరాగ నైవేద్యపూర్వక కదలీఫల నైవేద్యం సమర్పయామి. నమః స్వాహా. యజమాన్యనామ సా సంపూర్ణ మనస్సంకల్ప సిద్ధ్యర్థం తద్విశేషతః యథాశక్తి ఆలయదేవత హోమాంజమహం కరిష్యే. ఓం గణానాం త్వా గణపతిం ధ్వామహే కవిం కవీనామస్రవస్తమం జయశరాజం బ్రహ్మణాం బ్రహ్మణస్పద ఆనశ్వన్వన్నోదవిసీదసాదరఘు స్వాహా. లక్ష్మీగణాధిపతయే నమో నమః. విరాట్ పద విఖ్యాతం సిద్ధాంతప్రదాయకం కాళజ్ఞానవట్టం శ్రీవీర బ్రహ్మగురుం భజే. నమః స్వాహా. దేవదేవీ మహాదేవీ మహాలక్ష్మీ స్వరూపిణి శ్రీ వీర బ్రహ్మేంద్ర స్వామి వామాంకి
गोविंद ब्राह्मणमोषधे नमः स्वाहा ओम ह्रीं ह्रूं क्लीं श्री नमः शिवाय सद्गुरु श्री वीरनारायणाय नमः स्वाहा ओम ह्रीं ह्रूं क्लीं श्री नमः शिवाय सद्गुरु श्री वीरनारायणाय नमः स्वाहा ओम ह्रीं क्लीं श्री नमः शिवाय सद्गुरु श्री वीरनारायणाय नमः स्वाहा ओम ह्रीं क्लीं शिवाय ब्रह्मणे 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 नमः स्वाहा ओम नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाष्टिकाय कालातिरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय ते नमो नमः स्वाहा ओम कालहरा कष्टहरा रोगहरा ऋणहरा संकष्टहरा हरों हर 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 नमः शिवाय नमः स्वाहा मृत्युंजयाय रुद्राय नीलकण्ठाय शम्भवे अमृतेशाय सर्वाय महादेवाय ते नमो नमः स्वाहा ओम ह्रीं स्फुर स्फुर प्रस्फुर प्रस्फुर घोर घोरा तर तर रूपा जड जड प्रचद प्रचद कह कह भव भव बंदय बंदय गातय गातय ओम फट् नमः स्वाहा ओम गौरी नमाय सरिलानी दक्षजे गपति द्विपति साधुष्पति अष्टापदे नवपदे बभूवसी सहस्राक्षर परमेभ्यो नमः स्वाहा वां जयन्ते मंगला काले भद्रकाले कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोऽस्तुते नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै इच्छे नमः स्वाहा ओम कये लीलक्रीं असकलक्रीं सकलक्रीं नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः सौः क्लीं ऐं नमः स्वाहा वां श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं श्री महालक्ष्मीदेव्यै नमो नमः स्वाहा ओम क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं दक्षिणकालिके क्रीं क्रीं ह्रीं ह्रीं हुं हुं नमः स्वाहा ओम ऐं नमः उच्छिष्ट चाण्डाली मातंगी सर्वशंकरये नमः स्वाहा ओम ऐं लों ऐं नमो भगवति वार्ताली वार्ताली वाराहि वाराहि वराहमुखि वराहमुखि अन्ते अन्तिरे नमः रुन्ते रुन्तिरे नमः जम्बे जम्बिरे नमः मोहे मोहिरे नमः स्तम्भे स्तम्भे नमः सर्वदुष्टप्रदुष्टानां सर्वेषां सर्ववाक् चित्तचक्षुर्मुखकटिपस्तम्भनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं टः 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 अस्राय ॐ फट् नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ऐं ओम नमो भगवते महामाये महानिद्रे त्रस्करणी सकल जगन्मोहिनी पशु जनः मनः चक्षुषु स्तोत्र जिह्वं त्रस्करणं कुरु कुरु ओम फट् नमः स्वाहा ओम श्री ओम नमः वां परमलक्ष्मी विष्णुरक्षस्थितायै आश्रिततारकायै नवायै नमो वक्तिजायै नमो नमः स्वाहा ओम ह्रीं योगिनी योगिनी योगीश्वरी योगभयङ्करी सकलस्तामसिंहमस्य यजमान्यानां मुखप्रेम समाकर्षि आकर्षे नमः स्वाहा स्वयंवर पार्वतीदेव्याय नमो नमः ओम कात्यायनाग्नेः कन्याकुमारीमहि तन्नो द्रव्ये प्रचोदयात् नमः स्वाहा वां ह्रीं धरामि सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भय जिह्वं कीलय बुद्धिविनाशय ह्रीं नमः स्वाहा ॐ महादेवतायै नमो नमः ओम ह्रीं श्रीं क्लीं वसुधायै नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं वसुधायै नमः स्वाहा ओम ह्रीं क्लीं श्रीं वसुधायै नमः स्वाहा रुद्राभ्यः सर्वसिद्ध्यै धीमहि तन्नो दराः प्रचोदयात् नमः स्वाहा
कात्यायनाभ्ये कन्याकुमारीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् नमस्ताः ओम तत्पुरुषाभ्ये चक्रतुण्डाय धीमहि तन्नो नन्दिः प्रचोदयात् नमस्ताः ओम नमो अस्तु सर्पेभ्यो ये के च पृथिवीमनो ये अन्तरिक्षे दिवितेभ्यो सर्पेभ्यो नमो नमस्ताः गुणतरूपाय पद्यत विश्वरूपाय च अन्तदोषरूप अक्षराजायते नमो नमस्ताः ओम श्रीकृष्णाय गोविन्दाय गोवेदवल्लभाय राजा ब्रह्मपुरुषाय परमात्मने परकर्ममन्त्रयन्त्रदन्त औषधि हस्तसस्नानि संहर संहर मृत्योर्मोचय मोचय ओम नमो भगवते महासुदर्शनाय दीप्ते ज्वालावरीताय सासारभूम फट् ब्रह्मणे परजोषे स्वाहा ओम राम दत्तात्रेयाय नमस्ताः मातृ अनुसूय दत्तात्रेयाय नमस्ताः श्रीपादवल्लभाय नमस्ताः अनगा दत्तात्रेयाय नमस्ताः श्री नृसिंह सरस्वती नमो नमस्ताः मातृ अनुसूय दत्तात्रेयाय नमस्ताः दत्तात्रेयाय नमस्ताः दत्त दिगंबराय इदं नमः ओम सदानंद वृक्षस्य मूलादिवासा सुदास्रादिगं कीर्तन्त्यप्रियन्तं तर्कल्पवृक्षादिगं साधयन्तं नमामीश्वरं सद्गुरुं साईनाथं नमस्ताः ओम शदानकुङ्कुमरक्तवर्णं महामजं दिव्यमयूरवाहनं रुद्रससूरं सुरसैन्यनादं ब्रह्मण्यदेवं शरणं प्रपद्ये नमो नमस्ताः तत्पुरुषाभ्ये सर्पकन्याय धीमहि तन्नो वल्लिः प्रचोदयात् नमस्ताः तत्पुरुषेन्द्रपुत्रे धीमहि तन्नो देवसेन प्रचोदयात् नमस्ताः श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनामराणे नमो नमस्ताः ओम नाम परिवर्तनवर्कणाय श्रीरामदूताय श्रीवीराग्रेयाय नमो नमस्ताः ओम यस्ते एवं विदद्भद्रसाय सहभोजः पुष्यत विश्वमानशको साख्यामदासमार्जन्त्वया नमस्ताः दन्वनाका दन्वनाजं जयेम दन्वना तीव्रा समदो जयेमः धनस्यत्र प्रभकामं कृण्वन्तु तन्मनो नमस्ताः धन्वन्तराय तन्नमो नमः ओम दादाः आदित्यनवग्रह होमानुहन्तरिष्ये यजमान्यनां नवग्रह दोषवासित्यब्दं नवग्रह सम्पूर्ण शान्त्यब्दं नवग्रह यदासित्य होमानुहन्तरिष्ये ओम सूर्यार्षे सम्प्राप्ते सूर्य होमान्तराये सूर्योहमहोशब्दवान्यनामस्य आत्मपीडोपशान्तये नमस्ताः ओम महापृष्ठेन रजसा वर्तमानो निवेशन्तं मध्यं च हिरण्येन सवितार्तेन देवो यादघोरागस्यन् नमस्ताः ओम ह्रां ह्रीं पुरोहितः सूर्यग्रहाय नमस्ताः अधिदेवता प्रत्यधिदेवता सीता श्री छाया उषासूर्याय नमस्ताः चन्द्रग्रहं चन्द्रार्षेण सम्प्राप्ते होमादिकालये चन्द्रहोमहोश्यजमान्यनामस्याः यजमान्यनामनस्पीडोपशान्तये नमस्ताः ओम राजाय सुसमेतते विश्वदस्समवृष्ट्यं भवावासङ्गते नमो नमस्ताः ओम श्रां श्रीं श्रोत्रचन्द्राय नमस्ताः अधिदेवता प्रत्यधिदेवता सीता रोहिणी समेता चन्द्राय नमस्ताः ओम कुजग्रहं कुजार्षे प्राप्ते कुजहोमान्तराये कुजोहोमहोश्यजमान्यनामस्य रोगपीडोपशान्तये ऋणपीडोपशान्तये व्रणपीडोपशान्तये विवाहपीडोपशान्तये नमस्ताः ओम मज्जिर्मोर्धा दिव्यत्वत्पतिः हृदयमयं यं महापावं प्रेताकं सजन्मते नमस्ताः ओम क्रां क्रीं पुरं सहकुजाय नमस्ताः अधिदेवता प्रत्यधिदेवता सीता श्रीशक्ति श्वेता पूजाय नमस्ताः अदग्रहं उदार्षे सम्प्राप्ते बुधहोमान्तकारये बुधहोमहोश्यजमान्यनामस्य बुद्धिपीडोपशान्तये बन्धुगणपीडोपशान्तये व्यापारवाणिज्यपीडोपशान्तये नमस्ताः ओम बुद्बुद्ध्यस्वाद्ये विद्याग्रहेणां इष्टापूर्ते सुखं सुखे नामयं च पुनः कृष्णस्मातां श्वेतत्वमेव स्वाहा महादेवतायै नमस्याः ओम दादा महादेवी देवतायै नमो नमः ओम ब्राह्मणी पुरोसमुदाय नमस्ताः अधिदेवता प्रत्यधिदेवता सीता श्री ज्ञानादेवी समेता उदाय नमस्ताः अथ गुरुग्रहं वान् दुर्गार्षे सम्प्राप्ते गुरुहोमाञ्जकारये
गृहमहोष्यमन्यनमस्य पुत्रपीडोपशान्तये अधिकारगणपीडोपशान्तये नमस्ताः ओम दादा महादेवी देवतायै नमो नमः ओम बृहस्पति दिवाति पुत्रवज्रेषु देदेव सप्तदा तस्मात् द्रवणन्तेषु पुष्पाः शुक्रकस्य गुरुग्रहाय नमो नमः ओम ह्रां ह्रीं ह्रौं सः गुरवे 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 नमः अधिदेवता प्रत्यदेवता सेता श्री तारादेवी समेता गुरवे नमः गुरुग्रहाय इदं नमः अदादाः बुधग्रहस्य शुक्रग्रहं शुक्रार्षे सम्प्राप्ते शुक्रहोमाञ्चकार्ये शुक्रहोमहोष्यजमन्यनमस्य फलप्रपीडोपशान्तये सुष्मणनैपुण्यपीडोपशान्तये नमस्ताः वां शुक्रन्ते अन्यजहतन्ते अन्यद्विषरूपे अन्यज्योतिवासुद्रामे पोषणिहरातु पुष्पाः शुक्रग्रहाय नमो नमः ओम द्राम्रे द्वं सह शुक्राय नमस्ताः अधिदेवता प्रत्यदेवता सहिता श्री सुकीर्ति समेता शुक्राय नमस्ताः अदादाः शनेश्वर ग्रहं शन्यार्षेण सम्प्राप्ते श्री होमाञ्चकार्ये श्री होमहोष्यजमन्यनमस्य प्राणपीडोपशान्तये वाहनभवृत्ति प्रमादखण्डपीडोपशान्तये नमस्ताः ओम शमग्गिरग्गिरिस्करस्यन्नस्तवसूयः संवातो वात्परपा अपस्कृता नमस्ताः ओम ह्रां ह्रीं क्रों सहस्रेश्वराय नमस्ताः अधिदेवता प्रकृतिदेवता सीता श्री ज्येष्ठादेवी समेता श्रेश्वराय नमस्ताः श्रेश्वरग्रहाय नमस्ताः श्रेश्वरग्रहाय इदं नमः अदादाः राहुग्रहं राहुपरिष्टेन सम्प्राप्ते राहुमान्धकार्ये राहुमहोष्यजमन्यनमस्य चक्षुपीडोपशान्तये नरकोशपीडोपशान्तये जनकोशपीडोपशान्तये नमस्काः वां कयादशत आभोदूते सदा सकाः कयाश्यामता नमस्काः वां ग्राम्रे प्रों सराहवे नमस्काः अधिदेवता प्रत्यदेवता सीता श्रीकरादेव समेता राहवे नमस्काः अथ केतुगणाः त्वां केत्वार्षेण सम्प्राप्ते केतु होमान्तकार्ये केतु होमहोष्यजमन्यनमस्य अज्ञानपीडोपशान्तये नमस्ताः वां केतं कण्मन्न केतवे पेशोमर्या पेशशे सविशद्गिरिजायदा नमस्ताः वां प्रां प्रीं प्रों सह केतवे नमस्ताः अजदेवता प्रकृतिदेवता सीता श्री ज्ञानादेवी समेतस्य श्री चित्रादेवी समेत केतवे नमो नमस्ताः केतुगणाय इदं नमः ओम राजा महादेवतायै नमो नमस्याः आदित्याद सोमाय मंगलाय उदाय च गुरुशकसर्जश्च राहवे केतवे नमो नमस्ताः केतुगणाय इदं नमो नमः महादेवताय नमस्य केतुगणाय इदं नमः केतुगणाय इदं नमो नमः इंद्रासमेत इंद्रदिक्पालकाय नमस्ताः स्वाहा समेत अग्निदिक्पालकाय नमस्ताः श्यामलाय समेत यमं दिक्पालकाय नमस्ताः दीर्घा समेत नरदिक्पालकाय नमस्ताः भद्रकाल समेत वरुणं दिक्पालकाय नमस्ताः अंजनादेव समेत वायुं दिक्पालकाय नमो नमस्ताः चित्रादेव समेत कुबेर दिक्पालकाय नमस्ताः आरु समेत ईशान्य दिक्पालकाय नमो नमस्ताः महादेवताय इदं नमो नमः ओम इंद्राणस्य विशेषतः ओम ब्राह्मी नागेश्वरी कौमारी वैष्णवी वाराही माहेन्द्री चामुंडी महालक्ष्मी अष्टमात्रकाये नमो नमस्ताः ओम मरीचि अत्रि इंद्रस्य पुनः पोलः पोलस्य च गन्धर्व नवब्रह्मणे नमो नमस्ताः ओम महादेवताये नमो नमः मनु मया पश्चा शिल्पि विसृज्य पंचब्रह्मणे नमो नमस्ताः ओम सज्जोजा दवापदे वतत्तु ईशान्य पंचमुखाये नमो नमस्ताः ओम सारगासनामन अहोना प्रश्नसुपन्ना पंचविषये नमो नमस्ताः ओम आदिशक्ति पराशक्ति इच्छाशक्ति क्रियाशक्ति ज्ञानशक्ति पंचमहाशक्तिये नमो नमस्ताः पंचमहाशक्तिये इदं नमो नमः आवा सर्वे देवी देवतायै नमो नमः तद्विशेषतः
तदुपदानादिभागाब्दे मम क्षेत्रबालकानाम् अग्निं दूतं वृणीमहे दूतानां विश्वेशम् अथ पुष्पाः अग्नयेतन्नमो नमः ॐ नमो अस्तु सर्पेभ्यो देहे पृथिवीमनो ये अन्तरिक्षे दिवितेभ्यो सर्पेभ्यो नमो नमः स्वाहा सर्पराजाय नमो नमः ॐ महादेवताय नमः एदो जनो दिवो देवा सूर्यस्य रश्मिषु येषामुत्तमकृतस्तेभ्यः सर्पेभ्यो नमो नमः या इषवो जातुदानानां ये वा वनस्पतिगुण्डु ये वा वटेषु सेरते तेभ्यः सर्पेभ्यो नमो नमः स्वाहा इदगं सर्पेभ्यो सुष्ठुम् आश्रयेषा येषामनयन्ति चेतः ये अन्तरिक्षं विरीक्षयन्ति तेन सर्पा सोनागमिष्टान् स्वाहा ये रोचनो सूर्यास्या सर्पा ये दिवं देवी मनुसञ्चरन्ति येषामाश्रयेषायन्ति कामं नमः स्वाहा तेभ्यो सर्पेभ्यो मदमध्योमि निदृष्ट्वैर्समायुतैः काले हरित्वमापन्नैः इन्द्रायाहि सहस्रतु अग्निं विप्राजष्टिवसनः वायुष्वेदसिकद्रुकः संवत्सरो विषुवर्णैः नित्याचरितरास्तवाः सुब्रह्मण्योगं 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 नमः स्वाहा सुब्रह्मण्येश्वराय निधं नमः ॐ भूः स्वाहा ॐ भुवः स्वाहा ॐ सुवः स्वाहा ॐ नमः स्वाहा ॐ भूर्भुवः स्वः स्वाहा विश्वे प्रजापतय इदं नमः अदादाः प्रधानाद्यवागः प्रारब्धः मम जमान्याना श्री गायत्री समेत विराट विश्वकर्मा अनुग्रह प्रसाद सिद्ध्यर्थं मम जन्मान्तरेषु आर्जिता समस्त पाप क्षयार्थं मम संपूर्ण जन्म राहित्ययोग्यता सिद्ध्यर्थं समस्त कर्मबन्ध विमोचन योग्यता सिद्ध्यर्थं श्री गायत्री समेत विराट विश्वकर्मा यथाशक्ति होमांच महं करिष्ये तस्याः పైన లైవ్ రికార్డ్ అవుతుంది. महादेवताये नमो नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं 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 महालक्ष्मीदेव्यै नमो नमः स्वाहा ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं श्री महालक्ष्मीदेव्यै नमो नमः स्वाहा ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं श्री महालक्ष्मीदेव्यै नमो नमः स्वाहा ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्री महालक्ष्मीदेव्यै नमो नमः स्वाहा ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं श्री महालक्ष्मीदेव्यै नमो नमः स्वाहा ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं श्री महालक्ष्मीदेव्यै नमो नमः स्वाहा ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं श्री महालक्ष्मीदेव्यै नमो नमः स्वाहा ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं श्री महालक्ष्मीदेव्यै नमो नमः स्वाहा ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं श्री महालक्ष्मीदेव्यै नमो नमः स्वाहा ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं श्री महालक्ष्मीदेव्यै नमो नमः स्वाहा ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं श्री महालक्ष्मीदेव्यै नमो नमः स्वाहा ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं श्री महालक्ष्मीदेव्यै नमो नमः स्वाहा ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं श्री महालक्ष्मीदेव्यै नमो नमः स्वाहा ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये
प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं श्री महालक्ष्मीदेव्यै नमो नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलेकमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं श्री महालक्ष्मीदेव्यै नमो नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलेकमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं श्री महालक्ष्मीदेव्यै नमो नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलेकमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं श्री महालक्ष्मीदेव्यै नमो नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलेकमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं श्री महालक्ष्मीदेव्यै नमो नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलेकमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं श्री महालक्ष्मीदेव्यै नमो नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलेकमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ह्रीं श्रीं श्री महालक्ष्मीदेव्यै नमो नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं वसुधायै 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 नमः स्वाहा वसुधादेव्याय नमः अदादाः श्री विश्वकर्मभगवान् करिष्ये ओम विश्वकर्मा दिशां प्रसन्नः वसुदेवादसो भवतां पातु
तस्मै नमः विश्वब्रह्मणे नमो नमः अनादाः वां चित्तं च स्वाहा ओम हनुमते नमः स्वाहा ओम हनुमते नमः स्वाहा ओम सरस्वते स्वाहा ओम इति सवितायैः इति समन्ततः तद् प्रधानाजागर्षे वां विश्वकर्मादिसां परस्रः वसों पादसो अस्मान् पातु तस्मै नमः स्वाहा विश्वब्रह्मणे नमो नमः वां भोर्भवस्वः वां तश्च विदर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् नमः स्वाहा वां भोर्भवस्वः वां तश्च विदर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् नमः स्वाहा वां भोर्भवस्वः वां तश्च विदर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् नमः स्वाहा वां भोर्भवस्वः वां तश्च विदर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् नमः स्वाहा गायत्री देव्याय नमः वां विश्वकर्मादिसां परस्रः वसोन् पादसो अस्मान् पादस्मै नमः स्वाहा विश्वब्रह्मणे नमो नमः वां विश्वकर्मणे नमः स्वाहा वां विश्वात्मने नमः स्वाहा वां विश्वस्ते नमः स्वाहा वां विश्वाधाराय नमः स्वाहा विश्वधर्माय नमः स्वाहा वां विराजये नमः स्वाहा वां विश्वेश्वराय नमः स्वाहा वां विष्णवे नमः स्वाहा वां विश्वाधाराय नमः स्वाहा वां विश्वराय नमः स्वाहा वां वास्तोष्पतये नमः स्वाहा विश्वकर्मणाय नमः स्वाहा वां वर्मणे नमः स्वाहा वां वर्वाय नमः स्वाहा वां विश्वेशाधिपतये नमः स्वाहा वां विठलाय नमः स्वाहा वां विषभुजये नमः स्वाहा वां विश्वव्यापिने नमः स्वाहा वां देवाय नमः स्वाहा वां वर्मणे नमः स्वाहा वां धीराय नमः स्वाहा वां धराय नमः स्वाहा वां परमात्मने नमः स्वाहा वां पुरुषाय नमः स्वाहा वां धर्मात्मने नमः स्वाहा वां श्वेतज्ञाय नमः स्वाहा वां श्वेतवस्त्राय नमः स्वाहा वां हंसवाहनाय नमः स्वाहा वां त्रिगुणात्मने नमः स्वाहा वां सत्यात्मने नमः स्वाहा वां गणवल्लभाय नमः स्वाहा वां भूतल्पाय नमः स्वाहा वां भूलोकाय नमः स्वाहा वां भुवर्लोकाय नमः स्वाहा वां चतुर्भुजाय नमः स्वाहा वां विश्वरूपाय नमः स्वाहा वां विश्वव्यापकाय नमः स्वाहा वां अनन्ताय नमः स्वाहा वां आनन्दाय नमः स्वाहा वां अत्मने नमः स्वाहा वां अनन्ताय नमः स्वाहा वां आद्यात्मने नमः स्वाहा वां अनन्तमुखाय नमः स्वाहा वां अनन्तभुजाय नमः स्वाहा वां अनन्तचक्षुषे नमः स्वाहा वां अनन्तकल्पाय नमः स्वाहा वां अनन्तशक्तिमृतये नमः स्वाहा वां अतिसूक्ष्माय नमः स्वाहा वां त्रिनेत्राय नमः स्वाहा वां वीणाधराय नमः स्वाहा वां ध्यानमुद्राय नमः स्वाहा वां सूत्रात्मने नमः स्वाहा वां सूत्रधराय नमः स्वाहा वां महर्लोकाय नमः स्वाहा वां गुणोलोकाय नमः स्वाहा वां तपोलोकाय नमः स्वाहा वां सत्यलोकाय नमः स्वाहा वां सुतराय नमः स्वाहा वां कराधराय नमः स्वाहा वां महाधराय नमः स्वाहा वां रसाधराय नमः स्वाहा वां पातालाय नमः स्वाहा वां मनुष्यने नमः स्वाहा वां पश्वे नमः स्वाहा वां देवज्ञाय नमः स्वाहा वां पूर्णप्रभाय नमः स्वाहा वां हृदयवासिने नमः स्वाहा वां दुष्टरमणाय नमः स्वाहा वां देवधराय नमः स्वाहा वां सुखकराय नमः स्वाहा वां वासपात्रे नमः स्वाहा वां पूर्णानन्दाय नमः स्वाहा वां सत्यानन्दाय नमः स्वाहा वां सर्वेश्वराय नमः स्वाहा वां परमेश्वराय नमः स्वाहा वां तेजात्मने नमः स्वाहा वां परमात्मने नमः स्वाहा वां कृतपतये नमः स्वाहा वां बृहस्परणाय नमः स्वाहा वां ब्रह्माण्डाय नमः स्वाहा वां भुवन्यास भुवनपतये नमः स्वाहा वां त्रिभुवनाय नमः स्वाहा वां सदातराय नमः स्वाहा वां सर्वधये नमः स्वाहा वां कर्षमणाय नमः स्वाहा वां हर्षाय नमः स्वाहा वां सुरेन्द्रे नमः स्वाहा वां दुष्टहन्त्रे नमः स्वाहा वां निर्विकल्पाय नमः स्वाहा वां वीराय नमः स्वाहा वां निष्करणाय नमः स्वाहा वां निराधराय नमः स्वाहा वां निराकाराय नमः स्वाहा वां महर्दुर्लभाय नमः स्वाहा वां निर्मोहाय नमः स्वाहा वां शान्तिमूर्तये नमः स्वाहा वां शान्तिदात्रे नमः स्वाहा
ओम मोक्षदात्रे नमः स्वाहा ओम स्थविराय नमः स्वाहा ओम सूक्ष्माय नमः स्वाहा ओम निर्मोहाय नमः स्वाहा ओम धराधराय नमः स्वाहा ओम स्फुटस्फुराय नमः स्वाहा ओम विश्वरक्षकाय नमः स्वाहा ओम महदुर्लभाय नमः स्वाहा ओम स्वर्गलोकाय नमः स्वाहा ओम पंचवक्त्राय नमः स्वाहा ओम विश्ववल्लभाय नमो नमः स्वाहा ओम विश्वकर्मादिशां परस्रः वसोन्पादसो मान्पादो तस्मै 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 नमः स्वाहा विश्वब्रह्म परब्रह्मणे इदं नमो नमः महादेवतायै नमो नमस्य नमस्कारान् तुल्यातु गायत्री होमां नमः करिष्ये ओम भूर्भुवस्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् नमः स्वाहा ओम भूर्भुवस्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् नमः स्वाहा ओम भूर्भुवस्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् नमः स्वाहा ओम भूर्भुवस्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् नमः स्वाहा ओम भूर्भुवस्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् नमः स्वाहा ओम भूर्भुवस्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् नमः स्वाहा ओम भूर्भुवस्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् नमः स्वाहा ओम भूर्भुवस्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् नमः स्वाहा ओम भूर्भुवस्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् नमः स्वाहा ओम भूर्भुवस्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् नमः स्वाहा ओम भूर्भुवस्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् नमः स्वाहा ओम भूर्भुवस्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् नमः स्वाहा ओम भूर्भुवस्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् नमः स्वाहा ओम भूर्भुवस्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् नमः स्वाहा ओम भूर्भुवस्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् नमः स्वाहा ओम भूर्भुवस्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् नमः स्वाहा ओम भूर्भुवस्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् नमः स्वाहा ओम भूर्भुवस्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् नमः स्वाहा ओम भूर्भुवस्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् नमः स्वाहा ओम भूर्भुवस्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् नमः स्वाहा ओम भूर्भुवस्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् नमः स्वाहा ओम भूर्भुवस्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि
धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्सुवः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्सुवः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्सुवः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्सुवः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्सुवः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्सुवः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्सुवः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्सुवः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्सुवः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्सुवः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्सुवः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्सुवः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्सुवः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्सुवः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्सुवः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्सुवः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्सुवः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्सुवः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्सुवः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्सुवः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्सुवः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्सुवः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्सुवः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्सुवः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्सुवः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्सुवः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्सुवः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्सुवः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्सुवः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्सुवः
त्वां तस्य वितर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्वः ॐ तस्य वितर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्वः ॐ तस्य वितर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्वः ॐ तस्य वितर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्वः ॐ तस्य वितर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्वः ॐ तस्य वितर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्वः ॐ तस्य वितर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्वः ॐ तस्य वितर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्वः ॐ तस्य वितर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्वः ॐ तस्य वितर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्वः ॐ तस्य वितर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्वः ॐ तस्य वितर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्वः ॐ तस्य वितर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्वः ॐ तस्य वितर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्वः ॐ तस्य वितर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्वः ॐ तस्य वितर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्वः ॐ तस्य वितर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्वः ॐ तस्य वितर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्वः ॐ तस्य वितर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्वः ॐ तस्य वितर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्वः ॐ तस्य वितर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्वः ॐ तस्य वितर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्वः ॐ तस्य वितर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्वः ॐ तस्य वितर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्वः ॐ तस्य वितर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्वः ॐ तस्य वितर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्वः ॐ तस्य वितर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्वः ॐ तस्य वितर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्वः ॐ तस्य वितर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्वः ॐ तस्य वितर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवस्वः
ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् नमः स्वाहा ॐ भूर्भुवस्वः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् नमः स्वाहा ॐ भूर्भुवस्वः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् नमः स्वाहा ॐ भूर्भुवस्वः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् नमः स्वाहा ॐ भूर्भुवस्वः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् नमः स्वाहा ॐ भूर्भुवस्वः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् नमः स्वाहा ॐ भूर्भुवस्वः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् नमः स्वाहा ॐ भूर्भुवस्वः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् नमः स्वाहा ॐ भूर्भुवस्वः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् नमः स्वाहा ॐ भूर्भुवस्वः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् नमः स्वाहा ॐ भूर्भुवस्वः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् नमः स्वाहा ॐ भूर्भुवस्वः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् नमः स्वाहा ॐ भूर्भुवस्वः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् नमः स्वाहा ॐ भूर्भुवस्वः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् नमः स्वाहा ॐ भूर्भुवस्वः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् नमः स्वाहा ॐ भूर्भुवस्वः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् नमः स्वाहा ॐ भूर्भुवस्वः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् नमः स्वाहा ॐ भूर्भुवस्वः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् नमः स्वाहा ॐ भूर्भुवस्वः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् नमः स्वाहा ॐ भूर्भुवस्वः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् नमः स्वाहा ॐ भूर्भुवस्वः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् नमः स्वाहा ॐ भूर्भुवस्वः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् नमः स्वाहा ॐ भूर्भुवस्वः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् नमः स्वाहा ॐ भूर्भुवस्वः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् नमः स्वाहा ॐ भूर्भुवस्वः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् नमः स्वाहा ॐ भूर्भुवस्वः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् नमः स्वाहा ॐ भूर्भुवस्वः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् नमः स्वाहा गायत्री देवाय नमः అది తాపే అన్న అక్కడ నిలబడి అది తాను
लाइट चल रहा है वहाँ पे, वहाँ चल रहा है। అటే నీ పడు చేయి పెట్టి